छत्तीसगढ़ राज्य सरकार द्वारा में आयोजित सांसद खेल महोत्सव के आगाज हर ग्रामीण क्षेत्र में खेल जगत में सराहनीय आयोजन ला छत्तीसगढ़ विश्व सरकार के द्वारा में संचालित होवत हे, जहां रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के जनपद पंचायत पुसौर के मुख्य कार्यपालन अधिकारी श्री विवेक गोस्वामी के प्रमुखता में पुसौर क्षेत्र के ग्राम पंचायत लोहरसिंह केंद्र में 10 पंचायत के बालक बालिकागण के द्वारा में लंबी कूद, खो खो, कबड्डी जैसे छत्तीसगढ़िया खेल ला समावेश करके खेल के आयोजन ल किए जावत हे, जहां पुसौर ब्लॉक के लोहरसिंह में जिला पंचायत सदस्य भागवती डोल नायक के प्रमुखता में व मंचन मुख्य अतिथि खीरमती चौहान, जनपद उपाध्यक्ष पुसौर के अध्यक्षता में सांसद खेल महोत्सव के आगाज ल किया जावत हे, जहां क्षेत्र में स्कूल शिक्षक शिक्षिका, गणमान्य गुरुजी और ग्राम पंचायत के सचिवगण सहित भाजपा मंडल के महामंत्री साईं राज, दीपक गुप्ता, मोरध्वज गुप्ता, कोड़ातरई मंडल टीम के द्वारा में लोहरसिंह जोन में ग्रामीण भारी संख्या में खेल आयोजन के बेला में अपन योगदान ल घलो दे हवय, जहां जिला पंचायत सदस्य प्रतिनिधि श्री डोल नायक व कार्यक्रम अध्यक्ष खीरमती चौहान के द्वारा में सांसद खेल महोत्सव के शुभारंभ ला खेल मैदान लोहरसिंह में किया गिस हवय। महोदय, बताओ कि आज जो लोहरसिंह में सांसद खेल के आयोजन किया जात हे, ओकर बारे में थोड़ा जानकारी देवा आज। आज ग्राम पंचायत लोहरसिंह में सांसद खेल महोत्सव के आयोजन किया जात हे और जिला पंचायत क्षेत्र में टोटल पांच जगह में यह आयोजन किया जात हे। हाँ। एकर मुख्य उद्देश्य है कि जैसे हमर मोदी जी 70 साल पार करे के बावजूद भी फिट हैं और देश ले एक अच्छा नेतृत्व प्रदान करत हैं, वैसे ही हर व्यक्ति खेल से जुड़ करके ये खेल जो है ना खेले, जिससे तन, मन, अपन के बुद्धि, शरीर सब जो है ना फिट रही, हाँ। पूरा देश फिट रही, तो देश जो है ना और आगे प्रगति करही और पूरा विश्व में अपन डंका बजाही। ठीक।